जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजा रानी सीजी व्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो आज के व्लॉग ले चलो शुरू करथन। आप मन पूरा बने रहू वीडियो में और वीडियो लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गया हवे, तो मैं हा आगे हूँ नीचे। तो चलो व्लॉग ला करथन कंटिन्यू, आप मन वीडियो में बने रहो, ठीक है। संगवारी हो, दे काय बनावत हे करा छोटू भैया हा। वैसे का बनात हस? मैगी? दही चावल। अच्छा, संगवारी हो, अब सिखावत हे फ्राई चावल बनाए बर। कौन ला सिखात हस वैसे? अपन आप ला। लाइट ला चालू करत हूँ ऊपर के। अपन आप ला सिखावत हस? तो नहीं आए फ्राई चावल बनाए बर? अच्छे, लेकिन आप सीखा तो। ये सब चीज बनाए बर आथे कथे संगवारी हो, सब चीज मतलब खाना पीना। त आज के खाना ला बनाही पूरा छोटू भैया, ठीक है। आज कुछ स्पेशल बनने वाला है, मतलब पता नहीं का स्पेशल, लेकिन बनही कुछ स्पेशल। त बनाही है और बनाए के पूरा जिम्मेदारी ले चुके हैं, सब तैयारी भी कर डरे हवे। ऐसने कहूँ त करही संगवारी, अभी करे नहीं है लेकिन करही। काहे ना? ठीक है, तो अभी आप मन व्लॉग में बने रहो, तो मिलथों आप मन ला आगे। अभी शाम के टाइम हो गए हवे, खाना पीना ते माँ मन गाँव गे रहिस हवे। तो ये दे संगवारी हो बनाए बर नहीं सकिस हवे। बनाऊं के कहिस हे, लेकिन सकिस नहीं बनाए बर, तान बुला के लइस हवे पद्मनी ला। नहीं बनाए तो है का? चिल्लावत काबर रहे, ले बता। बना नहीं सकत रहे तबे तो का? तेकरे सेती वो भी का बनात हे? फ्राई चावल। तेकर बर चिल्लावत, ले बता। ये दे। हो गए ना, भर देस फारम। संगवारी हो, मैं अभी चाय पीहूँ। एमा सब कोई चाय पी डरे हे, मैं ही भर नहीं पिए हूँ। मैं चाय छोड़हूँ के कहत हूँ, लेकिन एमन छोड़न नहीं देवत हे। काबर कि ना, ते भर नहीं पीबे त हमला अच्छा नहीं लागी कथे। तेकरे सेती मैं सोचत हूँ, पी लेथों चाय ला कहिके। कुछ भी। कुछ भी। फालतू बातें हुआ। कैसे? पूरा फालतू बात। अतना सारा आलू डाला है, देख मेरे फ्राई चावल में। तो ऐसे सोचा था, ये बस नहीं पिए, बहुत अच्छा होगी। ऐसे लेकिन ये नहीं। फालतू बात करत है कि नहीं पिया तो अच्छा नहीं लागत है। माँ, हाँ, ठीक से पी लो, जाए से पी। जा, कैमरा हाथ में जा, जा। माँ, ऐसे का कहा थे? कैमरा बोले कहा थे बे? ए, देखा का बोले कहा थे? आने का ना ना। आने वो जल्दी आ। काय बोल संगवारी हो, ये तो पूरा तेल में चटनी बना डरिस एला। ए, कैमरा हाथ में बोल दे, माँ, हम चाय पिए रोज के किथे के कहा थे? ले, अब बोल, जा। हुआ, ठीक है, कहो, ते भर नहीं पिए हस त मोला अच्छा नहीं लागत हे कि के। काला? चाय ला। चाय अच्छा, अच्छा बात है पीना। ठीक है। मैं अगर कहीं ना तो चाय पी के, रोज की तो चाय मत पी, मत बोल, मत पी। नहीं पीना चाहिए। ऐसा चाय सेहत के लिए हानिकारक है। ऐसे का? तो ओकर अतना सारा कप काबर रखा है चाय पी के, ले बता। ठंडा से तो ऐसे पी लेते हैं। वाह, तो मोला ठंडा नहीं लागत, मैं स्वेटर पहने हूँ, कहाँ जाए तो महू लागत है। नहीं, नहीं। तो वो चाय ना तब मजा आथे जब चार झन बैठ के या दू झन बैठ के साथ साथ पीबे त। एक झन मजा नहीं, मत पिए कर। अरे ते अकेला पीथस ना, हम, हाँ। हम तो तुमन तो आज तीन झन पीथन, हमन पापा हूँ, मैं, माँ और सूर्यांश। चाय। तो मोला ना इतनी बेर अच्छा लागथे, 6 बजी चाय पिए। नहीं पीना। और 3 बजी वाला अच्छा नहीं लागे, 4 बजे वाला हम। ते जान दे। देख दे, ओकर चल देखात हूँ। काला? ओ दे कप में रखा है, ओ दे, ओ दे रखा है, तो चाय नहीं पियत, काबर रखा है बता। हमन नहीं पियन के थोड़ी ना। ए दे। दो, चार, लेकिन तुमने मेरी बात नहीं मानी, पर संगवारी हो, एकरा, संगवारी हो, एकरा मोर चाय रेडी होवत हे। तो मैं अभी चलो चाय ला अपन वो कर लेथों। मैं शक्कर नहीं डाले, मैं शक्कर ला ना लास्ट टाइम डालथों, है ना। पूरा अव्यवस्था हो गया करा, क्लीन करे ल पड़ही। पूरा चटका डरिस हे मन ह गा, नहीं सकना। तो अभी ना मैं चाय पी के बाद थोड़ा से गलत, थोड़ा से क्लीन करके फिर से खाना स्टार्ट करूँ, खाना बनाए के स्टार्ट करूँ मतलब। तो ओती ओमन खावत हे सब कोई हा। चलो आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो, तो मिलथों आप मन ला आगे, ठीक है। संगवारी हो, तो अभी शाम के टाइम दिया बाती के बेरा हो गे हवे, तो मैं ह पूजा कमरा में अपन कुल देवी देवता में दिया लगा के प्रणाम करके, चलो अब सब तरफ भी दिया ला रख देथन संगवारी हो। बहुत सारा दिया जलाथन हमन ह, काबर कि सब तरफ रखथन एक एक ठो। और मैं हर ओला रूम में दिया दिखा के अभी किचन में आ गे हों, तो रसोई घर में भी दिया दिखा देथन, काबर कि हमर अन्नपूर्णा के भंडार हरे, अन्न धन से भरे रहे हमर घर में हमेशा। और अभी मैं बाहर में आ गे हों संगवारी हो, और वीडियो ला थोड़ा स्पीड कर दे हों, काबर कि पूरा बहुत ही लंबा हो जातिस आप मन के लिए करके मैं हा थोड़ा आप मन के लिए छोटे कर दे हों संगवारी हो। तो मैं दिया रख दे हों दुआरी में, अभी दूसरा वाला घर तरफ आ गे हों, एती ला भी दिया दिखा के दिया लगा देथन दुआरी में संगवारी हो। और ये हरे हमर घर करके गौरा चौरा संगवारी हो, भगवान गौरी गौरा ह विराजमान हे सामने में ही, ओकर आशीर्वाद सदा बने रहे हम सब के ऊपर। तो अभी मैं दुकान में भी दिया लगा दे हों संगवारी हो, और दोनों दुकान में, पूरा घर में दिया लगा के अब चलो चलथन ऊपर में, काबर कि ऊपर में तुलसी महारानी अउ भगवान भोलेनाथ विराजमान हे, तो ओमन में भी दिया लगा देथन संगवारी हो। तो अभी मैं आ गे हों ऊपर, तुलसी माता के पूजा करत हों और दिया लगाए के बाद अभी मंदिर में भी लगाहूँ, तो व्लॉग में बने रहो। संगवारी हो, तो मैं ह दिया बाती लगा डरे हूँ और चलो चलथन नीचे में, व्लॉग में बने रहो। संगवारी हो, तो अभी सब्जी बन गे हवे, एकर सब्जी बन के रेडी हो गे और अभी बनाहूँ मैं ह पूड़ी। आज पूड़ी और सब्जी बनत हवे, है ना। तो चलो मैं आटा सान डरे हवों, पूड़ी ला दे चपकात पदमनी हे, मैं तलहूँ, ओकर बाद फ्राई करहूँ। आप मन व्लॉग में बने रहो। संगवारी हो, आटा ल मैं सान डरे हूँ, लोई बनावत हवे, आगी तापत तापत आगी बुझा गे हे, लेकिन चलो बनाबो अभी पूड़ी। आप मन व्लॉग में बने रहो कंटिन्यू, ठीक है। अभी तेल गरम होय टाइम हे, तब तक से हमन लोई बना देथन। यो पूड़ी ला बेल डरे हमन ह, है ना। अउ चलो तेल भी शायद गरम हो गे तो डालथन। ये देखो मस्त आज पूड़ी सब्जी बनत हे हमर घर। हम ही मन बोले हन कि आज खाना ज्यादा पूड़ी बनना चाहिए, सब्जी बने, पूड़ी और सब्जी मतलब पूड़ी बनत हे, सब्जी नहीं, रोटी नहीं बनत हे। रोटी बने ना डिसाइड हो रहिस, रोटी बने बर मतलब आटा हा गुथाए रहिस, लेकिन हमन प्लान ला कैंसिल करके हमन हा ट्रांसफर कर देन पूड़ी में। पूड़ी ज्यादा मजेदार चीज है ना। ये देखो अभी शुरुआत बस करो, तो चलो मैं जल्दी जल्दी सब ला का कर लेथों, सेक लेथों संगवारी हो, काबर कि गोठ बात के चक्कर में ना ऐसे काम हा अधूरा, मतलब काम हा ये हो जाथे और फिर जल्दी जल्दी बनाना है, टाइम भी हो गया, रात हो गई, तो मैं सब ला सेकथों, ओकर बाद मिलथों, आप मन व्लॉग में बने रहो, ठीक है। इतना सारा पूड़ी बन गे हवे, अभी बनत हे, बाकी ओती बर बनावत हे ओदे, अउ आगी भी तापत हवे, है ना। चलो डालथन। दो तीन ठो करके डालत हूँ, ज्यादा सारा नहीं डालत हूँ, बहुत सारा। संगवारी हो, आज ना ये वाला व्लॉग ला एडिट करत करत कुछ पिछले बात याद आ गे, जो हमला जिंदगी में बहुत दुख तकलीफ घाव दे हे संगवारी हो। आज भी वो बात याद आथे ना तो डर लग जाथे, दिल के धड़कन तेज हो जाथे संगवारी हो, रूह कांप जाथे वो बात ला याद करके। कभी हमन आपके सामने जिक्र नहीं करे हन, फिर भी आप मन सब ला इनडायरेक्टली पता है कि हम मैं का बात करत हों, है ना। काबर कि कहीं ना कहीं आप मन हमर से 2 साल से जुड़े हो, तो आप मन ला ऐसे पता ही संगवारी हो, लेकिन हमन कभी बताए नहीं हन, न जताए नहीं हन, है ना, कि जिंदगी में का कुछ परीक्षा दे हन, कतना दुख तकलीफ और का का मतलब भगवान हमर परीक्षा ले, वो सब चीज ला शायद जो भी होथे अच्छा के लिए होथे, ऐसे सोच के हमेशा आगे बढ़े हन संगवारी हो। काबर कि भगवान के मर्जी के सामने काकरो नहीं चले, वो जो चाहथे वही होथे, ओकर मर्जी के आगे काकरो नहीं चले संगवारी हो। तो शायद भगवान ला ये बात के हमेशा धन्यवाद देथों, अतना दुख और तकलीफ जीवन में दे के बाद अच्छा लाइफ पार्टनर और अच्छा लाइफ दे हे, एकर लिए मैं हमेशा भगवान ला धन्यवाद करथों संगवारी हो। और ये सब बात ला मैं आप सबके सामने अचानक से एकर सेती बोलत हों संगवारी हो, काबर कि जब भी आप मन ला जिंदगी में खुश रहे के, हैप्पी रहे के, एंजॉय करे के, सेलिब्रेट करे के मौका मिलथे संगवारी हो अपन जीवन ला, तो हर पल ला, हर मोमेंट ला एंजॉय करो, सेलिब्रेट करो संगवारी हो। हमेशा खुश रहो, दूसरा ला भी खुश रखो और हैप्पी रहो। काबर कि संगवारी हो, जब दिन अच्छा रथे ना, समय अच्छा रथे, तो सब कुछ अच्छा लगथे और संडे भी स्पेशल हो जाथे। लेकिन जब दिन समय बुरा होथे ना, वक्त बुरा होथे, तो फिर बहुत बड़े त्योहार भी एकदम बुरा लगथे संगवारी हो। ऐसे लगथे कि त्योहार ही मत आतिस, काबर कि ये सब चीज ला हमन फील करे हन, जिए हन, तो मोला बहुत अच्छा से पता है संगवारी हो। एकरे सेती मैं आप सब ला बोलत हों कि हमेशा अपन लाइफ एंजॉय करो, सेलिब्रेट करो, खुश रहो, हैप्पी रहो और हमेशा दूसरा ला भी खुश रखो संगवारी हो, है ना। और पता नहीं अचानक से आज बोले के मन करिस अपन दिल के बात, तो बोले हों। तो चलो आप मन ला खा पी के मिलथन रूम। संगवारी हो, तो अभी मैं आ चुकी हूँ अपन रूम में। रात के 11 बज गए हे, मैं खाना पीना खाए हन, ओकर बाद हमन देखत रहेन टीवी। तो अभी मैं आ गई हूँ अपन रूम में और आज के ब्लॉग ला ज़्यादा शूट नहीं कर पाऊँ, छोटे मोटे आप मन बर करे हूँ। कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस तो लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन एक अच्छे से नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय, राधे राधे।